ये दे मोर भाई, कप प्लेट में मैं निर्मल मल देहूँ, चाय ला धोए के काम कर दे, गुपचुप ला मोला संभालन दे। बिल्कुल राइट मोर भाई, काम ला बदल बदल के करना चाहिए। कभू मैं नौकर बनहूँ त तैं मालिक, अउ तैं नौकर बनबे त मैं मालिक बन जाहूँ। कैसे लगाए गुपचुप ला? वैसे तो 10 के छे ठो देथन, फेर तुमन ला 12 ठो दे देबो। ऐसे का? 10 रुपए में का पूरा ठेला उखाड़ मन के नाम कर देते। देख बुड़ू, धंधा पानी चलाने के वास्ते ना नया नया ऑफर लाना पड़ता है। सब बकवास है। चार लड़की आहे, वही चार लड़की मन काली चार चौक 16 लड़की लाही, अउ वो 16 लड़की मन 16 चौक 64 लड़की लाही, अउ जब धंधा पानी बढ़ जाही ना, त 10 के छे कर देबो। बोल देबो महंगाई बढ़ गई कि हमर का जाना है। लाओ, अपन अपन प्लेट ला आगू लाओ। मोला एक ठन पापड़ी देबे का भैया? भैया? भैया बोल देस मोला। जा भाई, मोला पापड़ी दे देबे। वाह बेटा, गुपचुप ला तैं खवाबे, अउ पापड़ी ला मैं दूहूँ। भाई, ओमन मोला भैया बोल डरे हे, अउ मैं ओकर थोथना नहीं देखना चाहत हूँ। अपन काम ला अधूरा नहीं छोड़ना चाहिए, अउ मोला मोर काम करन दे, जाओ एती। चुप रह, चिपुटी। बड़ मजा आ गया, एक नंबर गुपचुप हवे। खट्टा मीठा पानी हे, मसाला हे चुरपुर, अउ मोर गुपचुप के शोर हे दूर दूर। रेट लिखाय हे मोर ठेला के चौखट मा, अउ दू ठन पापड़ी देथंव मैं हा फोकट मा। मोर भाई चुप रह यार, कतेक लपर लपर करत हस। के पैसा होइस गा? 10-10 के खाए हन। 30 रुपया। 15 रुपया अभी हे, 15 रुपया काली देहूँ त चलही का? हव देख लेबे, अगर जुगाड़ होही त दे दूहूँ जी, अउ नहीं दूहूँ तभो चलही। ये तो अपन घर के बात हे जी, अपन आपस के बात हरे। देवनागरी लिपि की विशेषताएं। आज हम कुछ हटके पढ़बो। फेर हट के काबर पढ़बो सर? मैं तो इही जगह बैठहूँ। नहीं हटों मोर जगह ले, मैं पहली बता देत हूँ। अरे, ऐसे वाला हटके नहीं, कुछ अलग पढ़बो। अच्छा, ऐसे बोलना सर। आज मैं तुम्हर मन ले पहली कक्षा के प्रश्न ला पूछहूँ, काबर कि लइका मन जइसने कॉलेज म आथे, पुराना कक्षा के सब फल भूल जाथे।